का करता रहना चिंता मोबाइल बैठ के चलाओ था ए बुरी आके इंगे बैठ गई हां। अच्छा हम्म। तब और सब बस बाकी सब ठीक ठाक बा अपन कहो केंगे बा। ठीक है बा तुम सुविधा बा हां बुरी देखनी है ओ त या उर हाला भइ रहल स उ आके का हमर त के बोलत रहले लो केंगे का मैटर रहल स का बात रहल स। ए कहाँ कौन बात हो मर रहे तुम जानते बड़ा कि कमजोर देख के केहू कुछ कह देता है। अच्छा हाँ ये सब बात बा तो काहे केहू मरे कुछ कह के चल जाई त यहां पंच पंच नहीं छे जे केहू कुछ कह के चल जाई। पंच बढ़ले बा चाहे गांव नगर के लोग बढ़ले बा तो मान ल कि जी यह बड़ा रुपया पैसा सवांगी जरा बा ओकरे ओर से सब केहू बोलता हां कहाँ केहू कमजोर के सुनता। हां यो बात बुझ की जे सही बा। ये सब बात बता मान ला कि केहू कुछ बोलेला तो आदमी देखता कि अपना सब कुछ उठे वाला नहीं खाता कि सुन लेला। हां हाँ अब क्या से जब हेल्प लेवे केहू ओकरे सपोर्ट करता जकर लगे मने रुपया पैसा 10 गो सवांगी होखे। अच्छा हाँ यो बात बुझ की जे मिला जुला के ठीक है बा। ये सब बात लेकिन बा एके बे कोनो बात नानी भइल की जे केहू आई या कुछ कह के बुझ के चल जाई या साफ आदमी कुछो ना कही। गांव नगर में देखते बड़ा कि जी केंगन हिसाब किताब बा अच्छा हरदम कमजोर के त आदमी परेशान लोग करबे करेला। तो बदान कहले तो दू आदमी चार आदमी से हमर तक जे कहती तो के कारण पंच से बोली सरपंच बुझ की जे बढ़ले बा जकर लग सवांगी बा जकर लग 10 गो आदमी बा 10 गो हित बा ओकरे ओर से धत रखेंगे हमरा सब कुछ होता है। हां सब एक तरफा चलता है बेरा सब हई अच्छा घेबुआ सब चीज यही पे किना तो चाहता है। हाँ हैं थाने थाने पुलिस हो जाता कोनो ऐसा बात हो जाता तो वही में रुपया पैसा लागता अच्छा हां के तार माने ना इनका में गलती नहीं है के चीज पर फैसला करता हां ई तो बात सही बा। गलती करे वाला करता है सब हो जाता ठीक हां ये सब चलता तो आदमी देखते बड़ा सब छोड़ा हटावा उ सब बात छोड़ा हैं उ तो होते रही कर हाँ तो टेंशन तो बढ़ले बा ना माने हमरा हिसाब से जिंदगी जिए के मन बा बहिया तोहर पकड़ के जियो हम कैसे कहीं हमके तोहरा से प्यार नहीं खे बिना गलती के केहू आज तले कैले मारे नहीं खे हम कैसे कहीं हमके तोहरा से प्यार नहीं खे। हेलो जे भी अगर ई वीडियो हमर तक देखत होगा तो बात सही बा की गलती बा अपन राय देव कमेंट बॉक्स में हमर तक जे लिखो की बात सही बा की गलती बाटे। अच्छा लगे तो शेयर कर देव।